நமஸ்காரம் இன்று ஆஷாட நவராத்திரி துவங்குகிறது இணைத்ததை நிறைவேற்றி தரக்கூடிய ஸ்ரீ வாராகி அண்ணையின் சக்தி வாய்ந்த நூத்தி எட்டு நாமங்கள் கொண்ட ஸ்ரீ வாராகி அஷ்டோத்திர சதநாம ஸ்தோத்திரம் பார்க்கலாம் ஸ்ரீ வாராகி அஷ்டோத்திர சதநாம ஸ்தோத்ரம் किरिचक्ररतारूढा शत्रुसंहारकारिणी क्रियाशक्तिस्वरूपा च दण्डनाता महोज्वला हलायुधा हर्षदात्री हलनिर्भिन्नशात्र भक्तातीतापशमणि मुसलायुधशोभि कुर्वन्ती कारयन्ति च कर्म माला तरङ्गिणि कामप्रदा भगवती भक्तशत्रुविनाशिनि उग्ररूपा महादेवी स्वप्नानुग्रहदायिनि कोलास्याचन्द्रचूडा च त्रिनेत्रा पाशहस्ता शक्तिपाणिः हस्ताङ्कुशा ज्वलन्नेत्रा चतुर्बाहुसमन्विता विद्युद्वर्णा वह्नि नेत्रा शत्रुवर्गविनाशिनी करवीरप्रिया माता बिल्वार्चनवरप्रदा वार्ताली चैव वाराही वरा कास्यावरप्रदा अन्दिनी रुन्दिनी चैव जम्बिनी मोहिनी तथा स्तम्भि चेति विख्याता देव्यष्टकविराजिता उग्ररूपा महादेवी महावीरा महाद्युतिः किरातरूपा सर्वेशी अन्तःशत्रुविनाशिनी वीरा परिपाकस्वरूपिणी नीलोत्पलति लै प्रीता शक्ति षोडशसेविता नारिकेलोदक शुद्धोदकसमादरा उच्चाटनी तदीशी च शोषणी शोषणेश्वरी मारणी मारणेशी च भीषणी भीषणेश्वरि त्रासनी त्रासनेशी च कम्पनी कम्पनीश्वरी आज्ञाविवर्तिनी पश्चादाज्ञाविवर्तिनीश्वरी वस्तुजातेश्वरी चा तत्सर्वसम्पादनीश्वरी निग्रहानुग्रहदक्षा च भक्तवात्सल्यशोभिनि किरातस्वप्नरूपा च बहुधा भक्तरक्षिणी वशङ्करी मन्त्ररूपा कुम्बीजेन समन्विता रं शक्तिः क्लीं कीलका च सर्वशत्रुविनाशिनी जपध्यानसमाराध्या होमतर्पणतर्पिता दंष्टाकरालवदना विकृतास्या महारवा ऊर्ध्वकेशी चोग्रदरा चोग्रधरा सोमसूर्याग्निलोचना रौद्री शक्तिः परा व्यक्ता चेश्वरी परदेवता विधिविष्णुशिवाद्यर्च्या मृत्युवीत्य जितरम्भोरुयुगला रिपुसंहारताण्डवा भक्तरक्षणसंलग्ना शत्रु कर्मविनाशिनी तार्क्ष्यारूढा सुवर्णाभा शत्रुमारणकारिणि अश्वारूढा रक्तवर्णा रक्तवस्त्राद्यलङ्कृता जनवश्यकरि माता भक्तानुग्रहदायिनी दंष्टाधृतधरा देवी प्राणवायुप्रदा सदा दूर्वास्याबुप्रदा चापि सर्वाभीष्टफलप्रदा त्रिलोचनऋषिप्रीता पञ्चमी परमेश्वरी सेनाधिकारिणी चोग्रावा राही च शुभप्रदा ஸ்ரீ வாராகி அஷ்டோத்ர சதநாம சக்தியாக உலகத்திற்கு மங்களங்கள் அருளும் ஸ்ரீ வாராகி அன்னையை இந்த நன்னாளில் இந்த சக்தி வாய்ந்த நூத்தி எட்டு நாமங்களை சொல்லி வணங்க நினைத்ததை எல்லாம் நிறைவேற்றி தருவாள் அன்னை மனம் ஒருமைப்படும் வாக்கு பலிதம் பெறும் எதிரிகளிடமிருந்து நம்மை காத்தருள்வாள் அன்னை வாராகி ஓம் ஸ்ரீ வாராகி நமக ஸ்ரீ குருபியோ நமக நமஸ்காரம்